बेटा सुना, देखा ई नाच गाना से कुछो नहीं खे होके वाला। ई गांव जवार का कहीं तोरा के देखा बेटा, तू ब्याह खातिर तैयार हो गइल बाड़ू। तारा खातिर एगो लइका हम देखले बानी, ऊ बहुत अच्छा बा, ओकर घर दुआर भी बहुत अच्छा बा बेटा। औ तोरा के परसों देखे आवे वाला बा। ना माई, हम अबे शादी ना करब। का तू ई नाच बाजा के चक्कर में अपन ब्याह ना करबू? तू पूरे जिंदगी तक कुंवारे रहबू का? कहाँ कुंवारी माई, हम तो हीरोइन बनब, हीरोइन, और अपन सपना पूरा करब। तोरा के पता बा माई, अभी ना हम एगो एल्बम शूट करके आइल बानी। अब हम फिल्म के हीरोइन बनब। हाँ, तोहके हीरोइन बने के बा? ई सब तोहरा दिमाग में कहाँ से कचरा भर गइल बाटे? दिमाग में कचरा नइखे भरल माई, हम तो पैदा ही भइल बानी हीरोइन बने खातिर। हाँ।